एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें स्वच्छता ही सेवा अभियान च सक्रिय तौर पर हिस्सेदारी करने आस्तै मुल्ख दे लोकें दा आह्वान कीता। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें श्रीनगर च कैबिनेट दी बैठक दी अध्यक्षता कीती। शासन ते विकास सरबंधी महत्वपूर्ण फैसलें गी मंजूरी दित्ती। उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी होरें श्रीनगर च बुलवड़ रोड थां शिड़क गी चैड़ा करने दा कम्म दा जायजा लैता। दुनिया दी सब्भनें शा बड्डी सरकारी माली इमदाद आह्ली सेह्त बीमा योजना आयुष्मान भारत दे अज्ज 7 ब'रे पूरे होआ'रदे न ते जम्मू च महाराजा हरि सिंह हुंदी 130मीं जयंती बड़ी धूमधाम कन्नै मनाई गेई। रैलियां ते सांस्कृतिक कार्यक्रमें दा आयोजन कीता गेआ। खबरें दी तफसील कन्नै कुणाल श्रीवत्स। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें स्वच्छता ही सेवा अभियान च सक्रिय तौर पर हिस्सेदारी करने आस्तै मुल्ख दे लोकें दा आह्वान कीता ऐ। सोशल मीडिया दी इक पोस्ट च मोदी होरें इसी इक प्रेरणादायक पैह्लकदमी दस्सेआ। एह् पैह्ल सब्भनें दी जिम्मेदारी ते राश्ट्री मान दी भावना गी दर्शांदी ऐ। उ'नें स्वच्छता उत्सव कन्नै लोकें गी जुड़ने ते 25 सितंबर बडलै 8 बजे श्रमदान करने दा आग्रह कीता। 25 सितंबर गी पंडित दीनदयाल उपाध्याय हुंदी जयंती बी ऐ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें अज्ज श्रीनगर दे सिविल सचिवालय च कैबिनेट मीटिंग दी अध्यक्षता कीती। बैठक दौरान शासन ते विकास कन्नै जुड़े दे केई महत्वपूर्ण फैसले लैते गे। अधिकारियें दस्सेआ जे इस दौरान मुक्ख प्रशासनिक मामलें पर चर्चा कीती गेई, जेह्दा मकसद पूरे पराते शासन च सुधार आह्नना ऐ। मुक्खमंत्री होरें इ'नें फैसलें गी समें सिर लागू करने पर जोर दित्ता तां जे इंदा लोकें तगर फायदा पुज्जे। इस बैठक च वरिष्ठ मंत्रियें ते आला अधिकारियें हिस्सा लैता। उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी होरें श्रीनगर दे नेहरू पार्क कश बुलवर्ड शिड़क गी चैड़ा करने आह्ले कम्मै दा जायजा लैता। इस मौके पर मुक्खमंत्री हुंदे सलाहकार नासिर असलम वानी होर बी उंदे कन्नै मौजूद हे। उ'नें कम्मै दी प्रगति दा जायजा लैता ते कम्म पर मौजूद अधिकारियें कन्नै बी गल्लबात कीती। उपमुक्खमंत्री होरें कम्मै गी समें सिर पूरा करने पर जोर पाया। उ'नें जोर देइयै आखेआ जे इस शिड़क दे मुकम्मल होई जाने कन्नै शिड़क राबता बेहतर होग ते मकामी लोकें ते इलाके च औने आह्ले सैलानियें गी बी स्हूलत होग। मीडिया कर्मियें कन्नै गल्ल करदे होई उपमुक्खमंत्री होरें आखेआ। जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री जनाब उमर अब्दुल्ला साहब का ख्वाब है जो इस रोड के लिए कि इस रोड को वाइडनिंग की जाए और ये बुलवर्ड रोड जो उसको फोर लेनिंग करना है। और मैं और नासिर साहब आज उमर साहब की हिदायत पे पूरा देखने आए थे, क्योंकि अगले महीने 17 तारीख को हम इसका नींव पत्थर रखेंगे इसकी वाइडनिंग का। और ये यहाँ से अपना शुरू होके ये लास्ट जो है कराल सांगरी तक जाएगा। मुल्ख भरै च चलाए जा'रदे सेवा पर्व समारोहें दे इक हिस्से दे तौर पर अस अज्ज दसगे जे किस चाल्ली मोदी सरकार ने प्रधानमंत्री कौशल विकास योजना दे राहें भारत दे नौजुआनें गी सशक्त बनाया ऐ। 11 ब'रें पैह्ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें भारत दे नौजुआनें गी सशक्त बनाने दा सुखना दिक्खेआ हा, जिस करी 15 जुलाई 2015 गी प्रधानमंत्री कौशल विकास योजना दी शुरुआत कीती गेई ही। मौजूदा समें च अपने चौथे गेड़ च इस कार्यक्रम च इस ब'रे जुलाई म्हीने तगर तकरीबन 1 करोड़ 63 लक्ख नौजुआनें गी सिखलाई दित्ती गेई ऐ, जिंदे च 45 फीसदी महिलां न। एह् पैह्लकदमी नौजुआनें गी अपना भविक्ख बनाने ते अपना कारोबार शुरू करने च मदद करा'रदी ऐ। प्रधानमंत्री होरें इस बारै आखेआ हा। लंबे समय तक सरकारों में स्किल डेवलपमेंट को लेकर ना वैसी गंभीरता थी और ना ही वैसी दूरदृष्टि थी। इसका बहुत बड़ा नुकसान हमारे नौजवानों को उठाना पड़ा। इंडस्ट्री में डिमांड होने के बावजूद, नौजवानों में टैलेंट होने के बावजूद, स्किल डेवलपमेंट न होने से युवाओं के लिए नौकरी पाना अत्यंत कठिन हो गया था। ये हमारी सरकार है जिसने युवाओं में स्किल डेवलपमेंट की गंभीरता को समझा है। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू सेवा पर्व 2025 दे सिलसिले च आत्मनिर्भर भारत विशे पर 30 मिंटें दी इक विशेष परिचर्चा प्रसारित करने जा'रदा ऐ। कल बुधवारें 24 सितंबर गी प्रसारित होने आह्ली इस परिचर्चा च साढ़े परौह्ने होङन उद्योग ते बपार मैह्कमे दे निदेशक अरुण मन्हास, जेह्ड़े इस विशे पर तफसीली जानकारी देने दे कन्नो-कन्नी एह्दे बक्ख-बक्ख पैह्लुएं पर चर्चा बी करङन। इंदे कन्नै गल्लबात करङन साढ़ियां न्यूज एंकर श्रुति खजूरिया ते अभिलाषा शर्मा। चेता रक्खेओ, कल बुधवारें 24 सितंबर दिनें 12:30 बजे साढ़े इस्सै चैनल पर मीडियम वेव 303 मीटर यानी 990 किलोहर्ट्ज ते एफएम 100.3 मेगाहर्ट्ज पर। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते डीटीएच पर बी सुनी सकदे ओ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया। आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना दे अज्ज 7 ब'रे पूरे होआ'रदे न। सितंबर 2018 च रांची थमां शुरू कीती गेदी एह् दुनिया दी सब्भनें थमां बड्डी सेह्त सरबंधी सरकारी वित्त पोशत सेह्त बीमा योजना ऐ। इस योजना राएं मुल्ख च सेह्त सरबंधी सेवा च क्रांतिकारी बदलाव आया ऐ। इसदे कन्नै 55 करोड़ थमां मते लोकें गी लाह् हासल होआ ऐ। इस स्कीम तैह्त फी परिवार गी 5 लक्ख रपें दा सलाना सेह्त बीमा उपलब्ध हुंदा ऐ। इस स्कीम राएं मुल्ख भरै च कैशलैस ते कागज रैह्त इलाज मुमकिन होआ ऐ। इस योजना तैह्त अजें तगर 10 करोड़ 30 लक्ख थमां मते लोकें अस्पतालें च पंजीकरण करोआया ऐ। इस स्कीम दे इक लाभार्थी ने इसदी सिफ्त करदे होई आखेआ। मेरा नाम सोनिया है। जो आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना है, वह आर्थिक रूप से कमजोर परिवारों के लिए प्रतिवर्ष 5 लाख रुपए तक का कैशलेस स्वास्थ्य बीमा कवरेज प्रदान करती है। ये योजना गंभीर बीमारियों के लिए अस्पताल में भर्ती खर्चों को कवर करती है, जिसमें पूर्व मौजूदा बीमारियां भी शामिल होती हैं। रिसेंटली हमारी फैमिली में भी इस योजना के अंडर कैशलेस ट्रीटमेंट करवाया गया है। मैं यही कहना चाहूंगी कि इस योजना से काफी मदद मिलती है और इसके लिए हम सरकार का, खास करके प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का धन्यवाद करते हैं। अज्ज महाराजा हरि सिंह हुंदी 103मीं जयंती ऐ। ओह् उसलै दी रियासत जम्मू कश्मीर दे खीरी डोगरा शासक हे। उंदी जयंती दे सरबंधै च केईं सारे श्रद्धांजलि कार्यक्रमें दा सरिस्ता कीता गेआ। केईं सारियां रैलियां कड्डियां गेइयां। हरि सिंह होरें गी शिक्षा, समाजी न्याऽ ते उंदे शासनकाल लेई म्हेशां चेता कीता जंदा ऐ। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई अमर क्षेत्रीय राजपूत सभा सांबा दे प्रधान कैप्टन इंदर सिंह होरें आखेआ। प्रेसिडेंट अमर क्षत्रिय राजपूत सभा, डिस्ट्रिक्ट सांबा, कैप्टन इंदर सिंह। अज्ज अस महाराजा हरि सिंह दा बर्थडे सेलिब्रेशन मनाने आं, बड़ी धूमधाम नै। रैली साढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् बहुत बड्डी रैली निकली ऐ अज्ज। दूसरा जेह्ड़ा ऐ ना, महाराजा हरि सिंह ने गलांदे हे कि मेरा जेह्ड़ा धर्म ऐ, ओह् जस्टिस ऐ, कि में सिर्फ इंसाफ करी सकना, बाकी मेरा कोई धर्म निं ऐ। उ'नें मतलब सारें गी गै अच्छा मैसेज दित्ता अपना। महाराजा हरि सिंह हुंदी जयंती पर उपराज्यपाल मनोज सिन्हा, उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी ते ट्रांसपोर्ट मंत्री सतीश शर्मा होरें उनेंगी श्रद्धांजलि भेंट कीती। केंद्रीय मंत्री नितिन गडकरी ते केंद्रीय राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें बी महाराजा हरि सिंह होरें गी उंदी जयंती पर श्रद्धांजलि भेंट कीती। राई-बाई मैह्कमा रामबन नै मिट्टी दे नरोएपन सरबंधी प्रबंधन पर इक दिन दे सिखलाई कार्यक्रम दा कामयाबी कन्नै सरिस्ता कीता। कार्यक्रम च मैह्कमे दे अफसरें करसानें कन्नै गल्लबात कीती। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई रामबन दे मुक्ख राई-बाई अधिकारी डाक्टर विनय कुमार जंडेयाल होरें आखेआ। हाल फिलहाल में हमने खड़ी ब्लॉक में soil health and fertility management पे एक कार्यक्रम किया, जिसमें किसानों को मृदा जांच के महत्व के बारे में बताया गया। किसानों को मृदा जांच के लिए तैयार किए जाने वाले सैंपल के बारे में कि उसे कैसे लिया जाता है और कैसे उसे डिपार्टमेंट तक पहुंचाया जाता है, उसके बारे में बताया गया। मृदा जांच के बाद मिलने वाले सॉइल हेल्थ कार्ड को कैसे पढ़ना है, उसे कैसे समझना है और उसको कैसे इम्प्लीमेंट करना है अपने फील्ड में, उसके बारे में उनको विस्तृत जानकारी दी गई, जिससे किसान जो है जुडिशियस यूज ऑफ फर्टिलाइजर्स कर सके, यानी कि वो जितनी मात्रा में उसको जरूरत है, वो उसी मात्रा में खेत में फर्टिलाइजर का उपयोग करे, जिससे उसकी इकोनॉमिक कंडीशन भी सुधरेगी। स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान दे तैह्त उधमपुर जिले दे चनैनी च सामुदायिक सेह्त केंद्र च मुफ्त सेह्त जांच शिविर दा सरिस्ता कीता गेआ। इस कैंप च बड़ी मती गिनतरी च महिलां शामिल होइयां। खास तौर पर दूर दरेडे ते ओह् इलाके जित्थै इनें सेवाएं दी उपलब्धता नेईं हैन, उत्थूं दी महिलाएं एह्दे च शमूलियत कीती। जांच ते सलाह सनें व्यापक मैडिकल सेवा इनें कैंपें च मुफ्त उपलब्ध करोआई गेई। इस कैंप दा उद्घाटन विधायक बलवंत सिंह मनकोटिया होरें कीता। उनें बुनियादी सेह्त सरबंधी जरूरतें गी पूरा करने लेई इस पैह्लकदमी दी सराहना कीती। कार्यक्रम च बोलदे होई विधायक मनकोटिया होरें आखेआ। काफी संख्या में हमारी महिलाएं हमारी आई हैं, हमारी बहनें, माताएं यहाँ इस कार्यक्रम में आई हैं, जो अपने आप को चेकअप करवाने के लिए, और ये पूरे बॉडी चेकअप होगा इसमें। और ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का धन्यवाद करेंगे कि उनके जन्म दिवस पे इस तरीके का कार्यक्रम सरकार ने आयोजित किया है, और जिसमें खासकर फोकस किया है कि हमारी नारी शक्ति को सशक्त बनाने के लिए किस तरीके से स्वस्थ रहना है, उसके लिए अवेयरनेस भी है। ये आज के कार्यक्रम में अवेयरनेस के साथ साथ उसका पूरा चेकअप भी है, और काफी संख्या में हमारी महिलाएं यहाँ पे पहुंची हैं। क्योंकि दूर दराज का क्षेत्र है, आने में थोड़ा समय लगता है। अगली पीढ़ी दे वस्तु ते सेवा कर, जीएसटी, लागू होई गे न। कपड़ा उद्योग गी राहत देने आस्तै सरकारै उद्यमिएं आसेआ बनाए जाने आले रेशें पर जीएसटी 18 फीसद थमां घटाइयै 5 फीसद करी दित्ता ऐ। कन्नै गै इस्सै चाल्ली दे धागें पर टैक्स दी दर 12 थमां घटाइयै 5 फीसद करी दित्ती गेई ऐ। घरेलू खडौना उद्योग गी बढ़ावा देने लेई खडौने ते खेड्डें दे समेयान पर बी जीएसटी 12 फीसद थमां घटाइयै 5 फीसद करी दित्ती गेई ऐ। ते अखीरे च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें स्वच्छता ही सेवा अभियान च सक्रिय तौर पर हिस्सेदारी करने आस्तै मुल्ख दे लोकें दा आह्वान कीता ऐ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें श्रीनगर च कैबिनेट दी बैठक दी अध्यक्षता कीती। शासन ते विकास सरबंधी महत्वपूर्ण फैसलें गी मंजूरी दित्ती। उपमुक्खमंत्री सुरेंद्र कुमार चौधरी होरें श्रीनगर च बुलवार्ड थाह्र शिड़क गी चैड़ा करने दे कम्मै दा जायजा लैता। दुनिया दी सब्भनें शा बड्डी सरकारी माली मदाद आह्ली सेह्त बीमा योजना आयुष्मान भारत दे अज्ज 7 ब'रे पूरे होए। ते जम्मू च महाराजा हरि सिंह हुंदी 130मीं जयंती धूमधाम कन्नै मनाई गेई। रैलियां ते सांस्कृतिक कार्यक्रमें दा आयोजन कीता गेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।